रानी जाइए स्नान करने ऋषि को लेतटे एपर्यंत फेरबार विलम्ब घटला कहीं मने मोर पाप कि भावुची काले किसी अघटन हुई नहीं तो हाँ हाँ काले किसी अघटन हुई नहीं तो भेंडी अरे कह भेंडी तुम अपने कांदुच कहीं कह भेंडी अरे कौन अरे सब सरीगला अरे कौन सरीगला कह भेंडी अरे कौन सरीगला भेंडी अरे कह भेंडी कांदुच कहीं हाँ भेंडी रानी मार कह प्रबल जल भेंडी प्रखर भेंडी रानीमा अरे रानी मार कौन स्नान करते हाँ भेंडी सुअरे पड़ी भेंडी मु आज्ञा मन को चेष्टा कर भेंडी चांद को पानी पीछे भेंडी मु आज्ञा ऊपर को रानी माँ भासी तुम्हें मिथ्या कह भेंडी तुम्हें मिथ्या कह हाँ भेंडी हाँ महाराज मौसा सत्य कहूँ महाराज मौसा सत्य कहूँ रानी माँ के दायित्व तो ऊपर देती शेष रानी माँ को नदी में भसाई दे रानी माखी नारी हत्या पाप करने पूर्व मो समूह चली जा कहूँ चली जा कहूँ रानी माँ को ढाड करवा मणिवा चलन दागन सन्न समुद्र नहीं जो आम छो छो कल्याण नदी भेंडी मागा समुद्र मु डाकिनो भेंडी भाई माने किए कोठी अच्छा नहीं आसो रानी माँ रुचि कल्याण नदी रा भाजी वाले उद्धार करियो भेंडी भेंडी महाराज आपण मत आचन जागा सन्न समुद्र नहीं जीवा आचन जागा भेंडी रेवती तुम्हें केउठी अच्छे रेवती किपरि अच्छा तुम्हें मो पाख को फेरी आस रेवती तुम मो पाख को फेरी आस तुम बिना गोटे मुहूर्त भी बंची पारि नहीं तुम मो पाख को फेरी आस रेवती तुम मो पाख को फेरी आस ना रानी को उद्धार करने निश्चय जीवी जदि यह पचर के कूट चक्रांत करें देवी जीवंत समाधि छार खार करदेवी एवंती नगर आउ बुझी नेबी जे मो जीवनटा एक महानाटक रेवती तुम किसी रेवती रेवती तुम्हारे किसी नहीं स्वामी केवल माँ को आज मो जीवनटा रक्षा कल माँ मत आज बंचाई देले स्वामी मत बंचाई देले किए तुम्हें माँ मोर भांगी जाइथिबा काठी गुटार बाया बसाटी को तुम आज स्वर्ण महल परिणत करदेल दियो माँ तुम्हारा परिचय दियो माँ तुम्हारा परिचय दियो माँ बोली डाकुछ पुणी परिचय पचारु छु तेबे सुन म परिचय सुन मुहि ओटी नागराजा बासुकी भगिनी कश्यप मोहर पिता कद्रुमोजन
ब्रजपुरे आसीबा बड़ाइलिया ऋषि कुल नदी तीरे होइली प्रसन्न उधारिली रे मोती को कहि सुमन धन्य कर मା धन्य कर ଦେଇ ତୁମ ପରିଚୟ ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ମା। नारायण नारायण श्रीमन नारायण देवर्षि देवर्षि আজি আজরে কি সৌভাগ্য রাজা देवर्षि স্বয়ং পাতাল ধনী নাগমাতা আজি তোহরি হুয়াছে देवर्षि নাগমাতাଙ୍କୁ দেখি এই দেবর্ষি নদে ধন্য হইগলা देवर्षि মাতা মোর প্রণাম গ্রহণ করন্তু মাতা कल्याण हेउ देवर्षि ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ଦେବର୍ଷି। কল্যাণ হই রাজা বুঝিল রাজা চন্দ্রধর ଦେବର୍ଷି মা পাতাল ধনী নাগমাতা পাই তুমি তোমার সংসার পাই সারিছ ହଁ ଦେବର୍ଷି তেণু ভক্তিরে পূজা কর তাঙ্কু ଦେବର୍ଷି দেখিব অল্প দিনে সন্তান সন্ততি ধরি খুশিরে জীবন যাপন করি দেবর্ষি হ্যাঁ হ্যাঁ খুশিরে জীবন যাপন করি ଦେବର୍ଷି ଆସିବ ଶୁଭ ସକାଳ ଆସିବ ଶୁଭ ସକାଳ ଉଇଁବ ସୂରୁଜରେ ବୁଣି ଦେଇ ନାଲି ନେରି ମୁରୁଜ ମୁରୁଜ ବୁଣି ଦେଇ ନାଲି ନେରି ମୁରୁଜ ଆସିବ ଶୁଭ ସକାଳ ଆସିବ ଶୁଭ ସକାଳ ଉଇଁବ ସୂରୁଜରେ ବୁଣି ଦେଇ ନାଲି ନେଳି ମୁରୁଜ ମୁରୁଜ ବୁଣି ଦେଇ ନାଲି ନେଳି ମୁରୁଜ পাতালে বাছুকি পৃথিবী কুটকি পাতালে বাছুকি পৃথিবী কুটকি ধরিଥିବା কথা তুমে নজর কি পাতালে বাছুকি পৃথিবী কুটকি ধরিଥିବା কথা তুমে নজর কি জানিছি এ বিশ্ব সাম্রাজ্য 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 বুনি দেই নালি নেরি মুরুজ মুরুজ বুনি দেই নালি নেরি মুরুজ গর্ভরে তুমর অছি শিশু ছাড় গর্ভরে তুমর অছি শিশু ছাড় বুঝিলে মাଙ୍କୁ সুখে হেবু পার গর্ভরে তুমর অছি শিশু ছাড় বুঝিলে মাଙ୍କୁ সুখে হেবু পার আপদেশ মন অরজ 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 বুনি দেই নালি নেলি মুরুজ মুরুজ বুনি দেই নালি নেলি মুরুজ ଅବଶ୍ୟ ଅବଶ୍ୟ ଦେବର୍ଷି ମୋ ପିଣ୍ଡରେ ପ୍ରାଣବାୟୁ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଦା ସର୍ବଦା ପୂଜା କରିଥିବି ମାତା ମନସାଙ୍କୁ ଚନ୍ଦ୍ରଧର ମାତା ମନସାଙ୍କୁ কিন্তু এଠି নিঃশ্বাসକୁ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧର ଦେବର୍ଷି ଅସମୟରେ ଅସମୟରେ ବିଷ୍ଣୁ ଗଧପାଦ ଧରିଥିଲେ ଦେବର୍ଷି ଆଉ ଜରାସନକୁ ବଧ କରିସାରିବା ପରେ ଗଧ କିଏ ବିଷ୍ଣୁ କିଏ ଦେବର୍ଷି ଏକଥା ସ୍ୱାମୀ ନାରାୟଣ ଭୁଲି ଯାଇଥିଲେ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଦେବର୍ଷି ଆଉ ତୁମେ ତ ସ୍ୱାର୍ଥରେ ତିଆରି ହେଉଥିବା ସାମାନ୍ୟ ମନୁଷ୍ୟଟି ଦେବର୍ଷି ଯଦି ନାଗମାତା ପାଇଁ ଅଛି ତୁମର ଅନ୍ତରରେ ଭକ୍ତି ଦେବର୍ଷି ତେବେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରିବ ଦେବର୍ଷି ସଦା ସର୍ବଦା ପୂଜା କରିବ
ମାତା ନାଗଦେବୀଙ୍କୁ ଦେବର୍ଷି। ହଁ ହଁ ମାତା ନାଗଦେବୀ ଦେବର୍ଷି। ମାତା ଅବଶ୍ୟ ଅବଶ୍ୟ ଦେବର୍ଷି ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର କରୁଛି ଶପଥ ରାଜା ସଦା ସର୍ବଦା ପୂଜା କରୁଥିବି ମାତା ମନସା ଚନ୍ଦ୍ରଧରା ମାତା ମନସା କରୁଛି ଶପଥ ଆଗେ ତପବନ୍ତ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଶଶାଙ୍କର କରୁଛି ଶପଥ ଆଗେ ତପବନ୍ତ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଶଶାଙ୍କର অবন্তী নগরে প্রতি ঘরে ঘরে অবন্তী নগরে প্রতি ঘরে ঘরে পূজা পাইবে না কবাত দেবর্ষি জীবন মথিবা পর্যন্ত নগমতা বলি পরাণর পিলি নগমতা বলি পরাণর পিলি মা বিনা নাহি কে মোর শিবা যায় সূর্য করুছে বিকার্য শিবা যায় সূর্য করুছে বিকার্য পূজুথিবি মাতা কয়র দেবর্ষি করই সুমন বিচার নারায়ণ নারায়ণ দেবর্ষি রাজা তুমি ଆଉ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ସଦା ସର୍ବଦା ପୂଜା କର ମାତା ନାଗଦେବୀଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ହଁ, ଦେବର୍ଷି। ମାତା ନାଗଦେବୀ ଦେବର୍ଷି। ମାତା ମୁଁ ତୁମେ ବିଦାୟ ନେଉଛି ମାତା ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ମାତା କଲ୍ୟାଣ ହେଉ ଦେବର୍ଷି। ମାତା ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ହେଲି ପୁତ୍ର ମା ତୋର ଏପରି ଆତିଥ୍ୟତା ମୋ ହୃଦୟ କନ୍ଦରକୁ କିଣି ନେଇଛି ପୁତ୍ର ମା ମୋ ହୃଦୟ କନ୍ଦରକୁ କିଣି ନେଇଛି ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ମା ପୁତ୍ର ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ପୁତ୍ର ବିପଦ ଆସିଲେ ମତେ କରିବ ସ୍ମରଣ ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ରକ୍ଷା କରିବି ତୁମକୁ ବିପଦ ଗର୍ଭରୁ ହଁ ପୁତ୍ର ମୋ ଉପରେ ଭରସା ରଖି ବିପଦ ଆସିଲେ ମତେ କରିବ ସ୍ମରଣ ନିଶ୍ଚୟ ରକ୍ଷା କରିବି ତୁମକୁ ସବୁ ବିପଦ ଗର୍ଭରୁ ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ପୁତ୍ର ତୁମର କଲ୍ୟାଣ ହେଉ ସତରେ ପତି ଯଦି ତୁମର ଆଜି କିଛି ହୋଇଯାଇଥାନ୍ତା ମୁଁ ଗୋଟାଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିନଥାନ୍ତି ଏ ଲୁହରେ ଲେଖାଇଥାନ୍ତା ଆଉ ଗୋଟାଏ ନୂଆ ଇତିହାସ ଏ ଜୀବନକୁ ଅଗ୍ନି ସମର୍ପଣ କରି ଏ ସମାଜକୁ ଜଣେଇ ଦେଇଥାନ୍ତି ମୋ ଜୀବନଟା ଏକ ମହାନାଟକ जगब बसे भाग पीछे मଣିषରେ ଭାଗ୍ୟ ଏଠି ସେ ରେ ବସେ ଭାଗ ପିଛେ ମଣିଷରେ ଭାଗ୍ୟ ଦୋଷ ନଥାଏ